ए लकेश भाई। हाँ करन। मोला अस के भूख लागे रहा यार, लेकिन तैं रोड के 15-16 ठन ढाबा मन ला छोड़ के इहाँ काबर लाने यार? तोला काय बतावँव, ए ढाबा में एक झन नौकर हे इकू। हाँ। दुनिया भर के ला खा, ओला 100 रुपया धराय दे, बिल ला आधा कर देथे, ओकर सेठ ला पता नइ चले। अरे कहाँ इकू? अरे भाई कहाँ इकू? जल्दी ऑर्डर ले आ। वो जल्दी बला, जल्दी ए बला, भाई, करन बैठा। लागिस हे। आ यहाँ बैठा। बला यार जल्दी लकेश, कोन ला बलाथस? अरे हाफ चावल और कहीं लगिस हो? ओ इकू। हाँ भैया। हाँ जी सर। इकू कहाँ गे? इकू तो केदारनाथ जइसे। कहाँ जइसे? केदारनाथ जइसे टूरी मन सन। अइसे? हव काय? तोर काय नाम हे? मोर नाम कुमार। कुमार? हव काय? तो ऑर्डर कोन लिही? मैं लेहूँ, काय दे रखे हँव। बता। सुन तो। हाँ। सुन ना। हाँ, बता काय? ले चुपचाप राख। 100 रुपया? हाँ। खाना नइ खाए, 100 पैसा अरे, दे। इकू रहा हे ना, हाँ। तोला 100 रुपया देवन, 2000 के हमला खाना खिलावय अउ 200 के बिल बनावय। अइसे? पर सेठ ला पता चले नइ देवय। अइसे? हाँ, तैं घला सीख, नवा नवा हस। महंगाई के जमाना हे, पेट रोजी चलाना हे ते तोला। ऑर्डर लिख चल, फटाफट। ले बता। काय खाबे? दू तीन प्लेट शाही पनीर ले मंगा। हाँ। अउ नहीं, हाँ। दाल मखानी कथे तेला तीन एक प्लेट मंगा, साले ला खाबो। हाँ, अउ? अउ रोटी मंगा, 20-30 ठन तो रोटी च ला मंगा दे लकेश भैया। हाँ। अउ तले वाला भात हे ना, फ्राई। तले भात? फ्राई वाला। हाँ। वो घला मंगा, चार प्लेट मंगा ओला। हाँ, ठीक। अउ पापड़ रोटी मस्त एकदम। अरे, कुमार, वो बिल लान बे यार। हाँ भैया। कतिक के होइस? तोर बिल होइस 3500। 3500 के? हव काय? तोला वो वाला बिल बोल रहा हूँ का, आधा वाला? वो वाला बिल तो नइ बन पाइस भैया, मैं कइसन करहूँ? सबके जोड़वा दे, सेठ ला मत बता बोल रहा हूँ का? मैं तोला एक बात बताऊँ? काय बता, काय बात हे बता? आज सब नौकर मन नहीं छुट्टी में हवय। मैं काय करूँ, तैं तो हस काय? मैं नौकर नोहँव ना। काय हरस फेर? मैं तो सेठ। तैं सेठ हस? हव काय? नमक हराम नहीं तो, इकू ला 100-100 रुपया देके, मोला 2-2 हजार के चूना लगास, कई घांव ले खाए रहा हँव? चार घांव ले, चार दूनी 8000 रुपया पहले के, अउ आज के 3500 रुपया नइ दे के ना तो ट्रक ला बांध के राखहूँ, जाए ला नइ देंव, नमक हराम नहीं तो। करन। ओ करन, तैं घला आ रे, तैं घला आ। करन। हैं? तेरे।